कहाँ करती हो। तो माँ जगदम्बा ज्यों ज्यों धरती माथे विपता आई थी, भक्तों ने तारण वास्ते अवतार लीनो राजा महाराजा रे टेम रे मायने। और माँ शक्ति रो पुन प्रताप आपां लाल ध्वजा माँ भगवती री और बालाजी महाराज दो ध्वजा हमेशा हर आदमी रे घर रे ऊपर। बालाजी महाराज री ध्वजा और माँ जगदम्बा री। लाल ध्वजा सिर छत्र विराजे, सिंह चढ़ी माँ बन को फिरती हो। और जब भक्तों में भीड़ पड़े, माँ अष्टभुजा बल से भरती हो। ज्यां ज्यां भक्तों रे मांय विपता पड़े और बियां माँ भगवती अवतार ले पणा और भक्तों ने तारे। और आपां रे ई समय रे मायने, आज री घड़ी रे मायने, आज रे दिन में गौ माता रे माथे बड़ी घटना है। तो माँ भगवती में आपां ने आ ई अरदास करनी है, क्योंकि शक्ति ने पहले भी मनावता आया और आज भी मनावां। और शक्ति विराजमान हुए बठे भक्ति हुए, और भक्ति हुए जठे भगवान और देवी देवता प्रसन्न हुए। भक्ति के बस भगवान कोई, देखो भक्ति कर कर। अरे देवलिये रे में जाय माँ, मंदिरिये रे में जा। हो देवलिया रे में जाय माँ, मंदिरिये रे में जा। के 64 जोगणी ये माँ देवलिये रे में जा। संसार में सबऊं बड़ी माँ होया करे। माँ से बढ़कर कोई चीज ना होया करे भक्तों। माँ तो माँ ही है। माँ कह्या मूंडो भरी जाए। माँ री ममता, धरती है तो माँ, और गऊ है तो माँ, और वंश री लाज राखण वाली है तो माँ, और जन्म देपणा और पालन पोषण करपणा और बड़ा करण वाला माँ। माँ से बढ़कर कोई चीज नहीं है। माँ री ममता संसार में अजर और अमर है। और माँ कहवे, क्योंकि संतां री बात केवड़ी है, आदो पंथ निवण पद मोटा और बिना निवण कुण तिरिया। पहलो निवण धरती मात ने और जिण पर पगला धरिया। दूजो निवण म्हारे माता पिता ने, जिन्होंने म्हारा पालन पोषण करिया। और तीसरो निवण गुरुदेव ने, जको सत्संग रे मायने बैठ सुधरिया। और चौथो निवण म्हारे चांद और सूरज, जिणरी छिया हूं आपरो सब काया रो कल्याण हो गयो। तो निवण है जो संसार में बड़ा है, माँ शक्ति ने भक्तों मनावे। हंस सवारी कर जगदम्बा अर ब्रह्मा रूप बणायो। चार वेद जुग चार कहीजे तो चारों में जस गायो। चार वेद, साम वेद, ऋग्वेद, चार वेद हुए और चारों वेदां रे मायने अथर्ववेद, साम वेद, चार वेद रे मायने और चार जुगां रे मायने सतयुग, त्रेता युग, द्वापर और कलयुग। एकर मायने आपां बैठा। चार जुगां रे मायने माँ शक्ति री कल्पना है। फिर कहवे, और गरुड़ सवारी कर विष्णु रूप बणायो। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा, अरे विष्णु रूप बणायो रे, विष्णु रूप बणायो रे देवा, अरे विष्णु रूप बणायो। अरे संकट कर गद पद्म बिराजे, माँ संकट कर गद पद्म बिराजे, मधुवन बीन बजायो रे घूमर, घूमर और माँ शक्ति ने आठ जुगा दे, यानी चार जुगा रे माथे मनावता है। पहली मनाई पांडवां और छोटे अर्जुन भीम। हाँ, पहली मनाई पांडवां और छोटे अर्जुन भीम। महादेव री कृपा सूं माँ शक्ति होया विराज। क्योंकि माँ शक्ति रे पार्वती रूप रे मायने शक्ति रो अवतार हो। जद कवि लिखे कि गरुड़ सवारी कर जगदम्बा और विष्णु रूप सजायो, यानी भगवान विष्णु री सवारी गरुड़ जी रे ऊपर। और गरुड़ रे मायने जिणी टेम रे मायने गजराज, गजराज यानी हाथी समुद्र रे मायने, क्योंकि हाथी हो जो गजराज भगवान रो बड़ो भक्त हो और गजराज हमेशा नियम बणावड़ो तो कि एक पुष्प भी समुद्र मायने धोपणो और भगवान रे चरणां मायने अर्पित करपणा आया करतो। तो गजराज भगवान रो बड़ो भक्त हो गयो, क्योंकि आदमी रोजीना भी को खट कर्म करण लाग जावे। उठतो ही जे माला बीणो राम राम करण लाग जावे, जण वो अलग हो जावे। और उठतो ही दिन होणो ही बोई बोई कर पूर फाड़ना हो जावे, नहीं तो वो आदत पड़। गजराज रे हमेशा वो नियम बणावड़ो। और भगवान री सेवा करतो। एक दिन गजराज हाथी विपता रे मायने पड़ जावे और समुद्र रे मायने एक मगरमच्छ रह्या करतो, जिको कोई भी हो तो आकर्षित हो, खत्म कर देतो। तो भगवान ने समुद्र रे बिचाले जिके टेम रे मायने वो पुष्प पाणी में साफ करने गया, बी टेम गजराज ने धीरे धीरे बी मगरमच्छ हो जिको समुद्र रे मायने खेंचणो। तो कई ताल तक मगर हाथी मन में विचार करे, भाई, आपां कितना ही हां तो हाथी हां। और हाथी रो बळ तो हाथी नी होवे। कई ताल तो गजराज आपरी बळ हुई और पछे ठा नी ठा है मगरमच्छ वालो बळ ज्यादा हो गयो। तो मगरमच्छ भगवान विष्णु ने समुद्र में खींचणा हरू करिया, तो किल भर सूंड रही, बी टेम रे मायने भगवान ने याद करिया। तो जद गरुड़ जी रे मायने मां शक्ति रो एक पवन उड़पणा और भगवान री सवारी करपणा रवाना होया। जद के गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप बणायो। शंख चक्र गदा पद्म बिराजे जद मधुवन बीन बजायो। फेर केवे, अरे बैल सवारी कर जगदम्बा शिव रो रूप बणायो। अरे बैल सवारी कर जगदम्बा, अरे शिव रो रूप बणायो रे, शिव जी रो रूप बणायो रे, अरे शंकर रूप बणायो। अरे जटा मुकुट में गंगा। अरे जटा मुकुट में गंगा बिराजे शेषनाग बिछायो। ओ जटा मुकुट में गंगा बिराजे शेषनाग बिछायो रे। घूमर घालणी रे माँ, देवलिए रमजाय, घूमर घालणी रे माँ, देवलिए रमजाय। ओ सिंह सवारी माँ, ओ सिंह सवारी सजो भवानी सगत रूप बणायो। अरे सिंह सवारी सज भवानी सगत रूप बणायो, दुर्गा रो रूप बणायो रे देवी, अरे शक्ति रूप बणायो। अरे सिया। सभी भक्त दोनों हाथ उठा अपने बड़ी आस्था जगदम्बा री जयकार लगाणी। बोले माता भवानी मात की, बोलो दुर्गा मात की, करणी जी महाराज की, बोलो कुलदेवी बाण माता की। जय हो, जय हो, जय हो।